कुल दुनिया देखे लग बस साले हरिद्वार जाए बाबा ही है। तोरे सन बाप के जरूरत नहीं है, तू हरिद्वार जा चाहे गंगालाब दे तारा के बेजियते। कोनो गाड़ी आवतिया ना तो ड्यूटी पीरियड में ढकेल दे ओही पर। अब करीबा से पेंशनिया तो हम पावे लागो। ड्यूटी पीरियड हां तो पेंशनिया मैं पेंशनिया हम पावे लागम तो तनी के दोनों का खर्चा चला ले। हां चल फायदा हो जाई, एगो पेंशन हो जाई, एगो तोर विधवा पेंशन हो जाई। हां आ तोरा के नौकरियो मिल जाई। हां बाबूजी भाग भाई नहीं, कुल ड्रामा हमरे घरे ई धान धान ना चली। अबे हमरे ससुरारी की जान जी, यहाँ से इज्जत कमाई बहिन हो जाए तुरंत। ई चलबे ना अब ही जातनी रिजाइन मार के जाए साले पेंशन लायक ना रह बलो। हमरे रिजाइन मरबो एही बेरा राती को ट्रक के नीचे ढकेल दिहल जाई। तो रख के नीचे हम जइबे ना करब, जइबे ना करब। बढ़ाई सब निकल। हां देख अधिका बतियाओ त ना जियब तब न रिजाइन मरबो। जियब ना हमारे तू ही ठिका ले ले बारे जियावे या मुआवे के। नहीं तो तारा के जिया के तार हगल मुतल कइल जाई। अरे बोला ला नचनिया के हगल मुतल मार के तूर दे गोड़वा। नचनिया तो चल गई। अरे बाई ये मन में जाके नाच देखतानी तो हमर घर में का कहिए। आ जा दे दुल्हन अपन घर आ तार घर तो बुझाता कि हरिश्चंद्र के पड़ोसी हो। रमजादो हरिश्चंद्र के पड़ोसी है। इनका घर वाला लोग का कही, इनका घर वाला लोग नाच ना देखे। अपना भाई के बारात में ना देख रहे बाबूजी के कर नाच मंगवाले रहे। त हमरा बाबूजी इनकर बाबूजी नाचत नहीं रहना, इनकर बाबूजी बोलाइले रहना लोग। तो हम तो नाचे गई रहनी, हम तो एक तकिया के गड्डी देनी तो रिसीव खाली ना कइला। फिर फेफारई बुढ़ावा दुखाए लागल, तार करेजा दुखाला 10। हां तो हम बिटोरले रहनी 2 साल से, ओकरे खातिर बिटोरले रहनी तो देनी तोरो खातिर बिटोरब तो दे। ई फेफार बुढ़ावा ई अपन फेफारई नहीं छोड़ी। देखत रे ना पहिले अपन हार नहीं के मन कहता कि नोट का गड्डी थमावत रहनी त ना ले एकदम फेफार हो गइल बा बुढ़ावा। साल से नचनिया के पैसा देव खातिर इकट्ठा करत रहनी वहां के। आ यहां के पैसा मांगनी तो उनके जर जाला। जर का जाला खातिर तो जरी जाई। लवंडा बैग गियर मरल। समझाई का बुढ़ावा के ए इंगा छोड़ दे बोहिंगा ने नचनिया के बोला के हगल मुतल का छवाई। तनी एक लोटा पानी तनी देबू, एक लोटा पानी देबू। अरे के त पानी नहीं दुका दे देतनी देबू के दादा एक लोटा पानी। ए सारी तो बहुत दुर्गंधन कइले चचाला। कान पकड़े अब नाच ना देखे जाबे। नाच देखे जाइबो करब नु तो 50 टकिया 100 टकिया 500 टकिया इहे लेके जाइब। इज्जती लेके जाइब। आगे बैठब